अरे माँ। हाँ बेटी। इसकी तो समझ में आ, उल्टी पड़े है, पेट तो है। हाँ तो तेरे भी? मेरे भी उल्टी लग रही बेटी। हाँ, उल्टी तो लागी, मन्ने दिखगी, पर लागी क्यों? ए बेटी, मेरा तो खट्टा खाण नै जी करै है, जी सा मिचलावै सै। खट्टा खाण नै जी करै है? आई, तेरा करै जी खट्टा खाण नै? तेरी तो समझ में आवै है, बुढंगड़ का जी क्यां तै करया? मन्ने के बेरा? माँ। हाँ। खट्टा खाण नै क्यां तै जी करै है? क्यों? जी सै यो किमे भी मांग ले। हाय माँ। हाँ। तू भी उस तरियां ए। हाँ, हाँ, मेरा के बूढ़ा मर रहा है, बता। बेटी, जा, उनका ना पेड़ा है इमली का, और जब वो इमली का वो तोड़ के ल्या आम, ओड ओड आम, जा। तो माँ, नू तो मन्ने बेरा बूढ़ा कोनी मर रहा, बाकी गाम में थू थू हो जाएगी। क्यां की थू थू हो जाएगी? खाण पीण की थू थू हो जाएगी? जी करै है बता मेरा, जा बेबे। आए माँ, मेरे खातर इमली ले आओगे तो ठीक बात। हाँ। तो कोई बात कोनी बेटी, उसमें तो आप दोनों खा लेंगे। मैं नू तोड़ के ल्याऊंगी, किसे नै नू बताऊंगी कि मेरी सासू का इमली ना, खाण ना, हाँ, कह दिए खट्टा मीठा खाण नै जी करै हमारे सासू बुआ का, दोयां का। दो दो खाट घलेंगी के इब, हैं? मेरी इतनी आसंग कोनी जोर तै बोलण की, और जितना तेरे तै कह्या है ना, उस काम पे ध्यान दे ले। सुण, आड़ै खाट घाल दे, खाट पर लेटूंगी। हाँ? हाँ। खाट तो घाल दूंगी, रुक जा। फिर क्यां तै पट बजणे की ढाळ आंख्यां नै करै है चट्टू पट्टू? पेट पहले तै बड़ा बड़ा कोनी दिखदा तन्ने? दिख तो है। मन्ने तो नहीं। ए, इस कानी ना देखो, काम सै वो कर ल्यो। गैस गुस बण रही के माँ? मेरा गैस क्यों बणै बेबे? गैस बणै दुश्मनां कै, कह्या ना इतना काम कर ले। काम तो मैं कर लूंगी माँ, वो बार बार नू पेट पे हाथ फेरे थी ना, तो मन्ने सोची गैस गुस बण गई होगी। मेरा पेट, चाहे मैं 10 बर फेरूं और चाहे मैं 20 बर फेरूं। कोई ना माँ, फेर हाथ। जाओ। तेरी भी आड़ै घालूंगी खाट। ना ना बेबे, मैं तो भीतरे आराम कर लूंगी। तावली ल्या दे। हाँ, ये लाई। वाह रे पेट, तन्ने पूरे कर दिए। तावली ल्या दे, खड़्या कोनी रह्या जांदा इब। देख्या कुकर तूड़ी का नाश कर राख्या है, मोटा मोटा पाणी गिरे है अर हाथ लग ढंग सर मारे कोनी। सुणै है के? हाँ। यो काम तो फेर कर लिए, चाल अस्पताल में चालांगे। इब के हो गया, किसका के दिक्कत होगी? अल्ट्रासाउंड कोनी करा के आणा है, बालक ठीक सै कोन्या, अर एकली मैं कोनी जांदी। और गाम नै लेके जागी तू इबे? गेल्यां माँ नै भी ले जाणी पड़ेगी। अरे फिर मैं कद न्यू कहूँ अक मेरे धोरै टेम सै, मैं भी चालूंगा थारी गेल हॉस्पिटल में। माँ अर तू चली जाओ, थारा काम सै। न्यू कुकर चली जा, वा तो आपका खुद का भी अल्ट्रासाउंड करवा के आवेगी, अर बुड्ढा नै गेल ले जाएगी वा। बुड्ढा नै गेल ले जाएगी? और के? बाबू का के काम उड़ै है? बाबू का एक काम रह गया, बता, बराबर में उल्टी गेरै थी, अर मन्ने तो न्यू लागै मेरे तै पहले पालणा वा ए घलवावेगी। अरे मारूंगा मैं, कदे घणी स्याणी बणदी हो नी, बुढ़ापा में औलाद जामेंगी बुए। विचार तो इसे दिखै, मैं के झूठ बोलूं? रीना बेबे नै पूछ लिए। रीना नै के पूछ लूं मैं? दूसरे नै देखी थी, मैं उल्टी गेरूं थी, बराबर में आके गेरण लागी। बोली, तमने के मतलब है, मेरा के बुड्ढा मर गया, मैं किकर कर सकदी बालक? अरे खानाबदोशो, तम बोलण तै पहलां किमे शरमा तो लिया करो, अर किसे की कही सुणी तो नहीं, तो उम्र की शर्म कर लिया करो। के बोलण लाग रही तू? ठीक सै तो, मैं तो कहण की टाल कर दूंगी, वा रिपोर्ट आवे नी, जद देख लियो फिर। तो आगे नै हो ले, आच्छी रहोगी, ठीक सै ना? मेरे धोरै कोई टेम कोन्या, खेत में पाणी का वार सै, उड़ै जाणा मन्ने तो। टेम तो आपे लाग जाएगा, जब बराबर में खाट घलेगी अर लोग बात बणावेंगे, सासू बहुआं की खाट बराबर में सै। चल। मेरा धक्का मारण तै के हो जाएगा, हैं? करड़ा काम हो गया भाई, बेरा ए कोनी इस ढूंढ में के चाल रहा के नहीं। ओहो, बड़ी फुर्सत में सोवैं हैं। आ गया के तू? अरे, थोड़ी बहुत तो शर्मा ले यार। के शर्मा लूं? बस इब लोटी ए थी। तन्नै नू बेरा होगा, बारणा जमा सामी है, कोई लिकड़दा बड़दा देखा है, के कहोगा? तो बिचले कवाड़ ढाल तो राखे थे, हवा में खुल गए होंगे। कवाड़ ढाले तो छूट गया पैंडा तेरा। पाणी प्या दे ल्या। पाणी तो पाछै पिए, मेरी बड्डी खबर है। अर जब का ना नू हो रहा पेट में, जणू गोला सा बन रहा हो। फोन पर तो मन्ने सोची मैं या खबर दूंगी ना, खामखा ही ना बाहर जाए ओड़ का दिमाग खराब होगा। हैं? यार, एक बात बता, थारी लुगाइयां में सबतै बड़ी कमी क्यां तै है? थारै बात कोई पचै क्यां तै कोनी, मन्नै नू बता दे। अरे, या बात पचाण की सै ए कोनी शाणा। तू सुण लेगा ना, तो भूख अर प्यास कोसों दूर भाज जाएगी तेरी। नू कर तो, मन्नै पहला पाणी पिया दे, कदे मैं सारी उम्र आड़ै बिना पाणी के मर जाऊं। सुण लें नै लोग, इस घर में इब एक नया मेहमान आण आला है, छोटा सा, चुन्नू मुन्नू सा। तेरी माँ के पेट कै हाथ ला के देखिए, उड़ै आवैगी आवाज, "बाई।" हैं? हाँ, इसी किमे आवाज आवैगी पेट में तै। एक बात बता, बाळक ताम ही जामोगे, तो माँ के पेट में तै आवाज क्यों आवैगी? तो हम क्यों जामांगे? मतलब, मैं तो जामदी कोनी, चंपा भी जामेगी अर माँ भी जामेगी, हैं? एक आवैगा भाई अर एक आवैगा बेटा, दो दो हो जांगे। मैं तेरै मारूंगा आलो थे, बकवास करिए तो उरै। बकवास ना करती, जो ये सिम्पटम हो रहे हैं तेरी माँ के, ये गर्भवती जो स्त्री हो ना, उस आले हो रहे हैं सारे। खाणा पीणा अर के कह रहे, सोच विचार अर आराम करण की जो प्रक्रिया होगी, अरे। हैं? अर पेट का जो ढांचा है ना, उन्नै देख के दोनों ढाल नू लागै है अक भाई सिस्टम गड़बड़ में है। मतलब ठाली पड़ी है ना तमनै, और कोई काम नहीं है, फालतू की बकवास आवै है। ठाली पड़ी नै तो तेरी माँ नै काम ना पाया। ठीक सै, इब राह सर की बात कहूँ तो तेरै समझ में ना आंती। इब एक बात बता, बाळक जामदी हम सुथरी लागेंगी अक तेरी माँ? घर के भी तीन हिस्से होंगे, जमीन के भी तीन हिस्से होंगे। मैं बताऊं? हैं? किस्मत तो मेरी फूट गई। मैं तन्नै बताऊं, तू पिटदी बहुत भुंडी लागेगी, इतना बेरा है मन्नै इब। तो मन्नै क्यों पीटो हो? ये तो थोड़े महीना का डमडम आ रहा है, वो पेट में तै बाहर भी आवैगा, सारा गाम राम किलकी मारेगा, किस किस नै रोकेगा? देख यार रीना, मैं बहुत बढ़िया मूड में आया था बाहर तै, अर इसनै खराब मत करै, खामखाए का तो अड़ौथा लाग जाएगा तेरै इब। ओहो शाणा, मन्नै तो इतनी बड्डी खुशखबरी दी तेरे ती, अर देखिए, मन्नै तो आगे ती की सोच ली, न्यून तो तेरे मामा अर पीलिया लेकर नै आवैंगे, न्यून तो प्रदीप के ससुराड़िए पीलिया लेकर नै आवैंगे, अर तू ना न्यू ट्रे नै ठाए ठाए हांडेगा, "ल्यो जी चा, ल्यो जी ठंडा, ल्यो जी चा।" हट! बकवास करै उरै, खड़ी हो ले। अबे झूठ कोनी बोलदी, सही। मारूंगा ही मैं, पाणी ल्या दे। ल्या दूंगी पाणी, सच्चाई का टाइम है ना रे, माणसां पै सुणी ए ना जांती, बता, हैं? जा। रुक जा, तो या खाट ढूंगी हो रही है, उठण में टाइम लग। अरे कम खाया करै, पड़ी पड़ी ये पत्थर की आड़ै फैलण लाग रही है। इतनू तेरा दिमाग फैल रहा है, फालतू की बात आई जां दिमाग में। बैठै कोनी चाम में, एक एक कटिया काटण लाग रही है। जाणू इसके पायां में कीड़े पड़ रहे हैं। छानी भी गेर दी, चून भी मला दिया। के त्योर पाट रहा है न्यूनै? चाम बैठदी तो कोई नी, चून भी मला दिया, छानी भी गेर दी। बैठी जांगी, एक तो नींद दी ना पाड़ै, अर 24 घंटे इस तुमड़ी नै लेके ना बैठ्या कर। अच्छा। ठीक सै? ल्या तो धर दी, मन्नै बता। खेत में जा। अर अमरूद का पेड़ा सै, काचे काचे अमरूद लेके आ। अरे रांड, के भट बळै है तेरा, उन्नै पक तो लेण दे बै। भट कोनी बळदा, जी करै सै, अर इसा जी करै जणू तो काचे काचे अमरूद हो, अर मैं गचड़ गचड़ खा जाऊं। रे बेवड़ी, पागल लुगाई, काचे अमरूद खा के कड़ै जागी, ये पेट में दर्द हो जाएगा, हांडूंगा तन्नै डॉक्टर कै ठाई। पेट में दर्द ना होवै, पेट में आराम होवैगा। मेरा जी कर रह्या सै घणा करड़ा, अर मन्नै कोनी बेरा, तावळा सा ल्या दे बस, डट्या ना जा रह्या। तड़कै खेत में गया था ना, जब क्यां तै कोनी बताई तन्नै? अर जिब तो याद ना रही थी, वा इमली खा ली थी जिब तो मन्नै। अर इब अमरूद खाण नै जी कर रह्या है। इमली खा ली, अर इब अमरूद खाण नै जी करै है। किसी ये बड़ी बड़ी बात लाग गई तू करण इस उम्र में। बोली बात ना कर रही, और किसकै आगै रांडी रोणे रोऊं मैं, मेरे तै भी ना सुण रह्या इब। पड़ोसियां पै मंगाऊं, अक मेरा अमरूद खाण नै जी करै, अमरूद ल्या द्यो। मन्नै तो तेरै गेल्लां जिस दिन हाथ बढ़ाए थे ना, मैं तो उस दिन का सुणन लाग रह्या। के हाथ पर, के बेहूदी बात करण लाग रह्या है? ये बात करण का टेम है के इब? इतनी हाण में तो ठा साइकिल अर खेत की राही हो ले रे, अर अमरूद लेके राही में आ ले रे, ठीक सै? के हो गया? अरे किमे ना होया भाई, अमरूद खाण नै जी करै था, तेरा बाबू ल्या के ना देता। कोई बात कोनी बे माँ, खेत में जाऊंगा इब मैं, हाँ, मैं तोड़ ल्याऊंगा। हाँ, तोड़ के ले आइए बेटा, अर छोटे छोटे लेके आइए जमा ए। ले, मैं कहूँ रांडे, वो काचे खाए पाछे पेट में दर्द हो जाएगा, तन्नै डॉक्टर कै ठाई हांडूंगा। इतने बिजली पड़दी। अर वो तो बे माँ, वा चंपा कहवै थी, तेरी फेर उल्टी पड़दी हांडेंगी। के रासा सुणन लाग रह्या हूँ मैं घर में आड़ै। फेर भाई, पड़ जाएंगी उल्टी, खा के तो मन की लिकड़ जाएगी, उल्टी तो नुए लागी दी रहा। या तो डॉक्टर के घर बनाओगी। कोई बात कोनी बाबू, न्यू बता, डीएपी के दोनों कट्टे गेर ल्या जाऊंगा, बाड़ी नै हलवा दूंगा। ले जावां गेर के, अर आंदा होगा ट्रैक्टर आला, हलवा दिए जा। अरे फिर तो तू घणा टाइम लगावेगा, तू तो खाद छिड़केगा उड़ै। तो माँ, तो टाइम तो लगेगा, खेत में जाऊंगा। तो मन्नै कोनी बेरा, छोरे के गेला जा। मैं और तो लेके नहीं जांदा कोनी, ठीक इसी भुंडी आके पड़ै है। अरे छोरा लिया होगा अंधेड़ी। ये तो कोड बर खेत में पहुंच्या, फिर इसने खाद छिड़क्या, फिर इसकै याद आई तो आई, ना भूल गया, फिर मैं क्या करूंगी? और जब तू 1 घंटा पाछै खा लेगी तो फिर क्या हो जाएगा? मन्नै तो इब्बे चाहिए और मैं तो इब्बे खाऊंगी। वो बहुत भुंडी जिद्दी ला रही है बारांडे। बता दे फिर ना, मैं जाऊं किसे के तै अमरूद टोह के ल्याऊंगी। कोई ना माँ, किसे के धक्के खाणे की जरूरत कोनी, अपणे चार अमरूद के पेड़ लाग रहे हैं, लोग अपणा खाण खातर आवैं हैं, तो मैं तेरे खातर पहले ले दूंगा, ठीक सै? हाँ ठीक सै बेटा, या हुई ना बात, देख। जाण दे मन्नै। ले। ठीक सै बेटा, जा। जा भाई जा। ले भी न्हो ले, मेरा बैठण नै जी करै है, न्हो। मैं बोला, मेरा बैठण नै जी करै है। ओहो, कई देर होगी, तन्नै तो शर्म आंदी कोनी। हाँ, कितनी देर होगी रांड नै खड़ी नै, बैठण नै कुर्सी पीढ़ा दे दूं किमे। और भी क्या ना करे है कि? बस मैं जाऊं घर ही, लेटूं जाके ना। ये फिर भी काम की चीज है। कड़ै जा है? हैं? अरे नू तो देख लिया करो, माणस दोनों हाथां में लोड ठा रह्या है, एकदम पाछै तै बोल पड़ो तम ही, खेत में जांगा। के चल रहा थारा लोग लुगाई के बीच में? तू बाल्टी ठाए हांडै है, यो इन लट्ठां नै ठा रह्या है। जो सा काम करण का वो कर ल्यो ना, जा अल्ट्रासाउंड करवाण की कह थी। बेबे, मन्नै तो कही थी इसकै आगै, नाट ग्या टपक देणी। नाट ग्या? तो फिर मेरा के काम सै भाभी, हॉस्पिटल में जाणा इसनै, अर गेल या माँ नै ले जाणे की कह है। माँ के जाए काम ना चलै, ठीक सै, माँ जाएगी तो उसका लोग गेला जागा, अर या जाएगी तो इसका लोग गेला जागा। उड़ै ना बिना लोग के अल्ट्रासाउंड कराए कोन्या। इस बात नै यो कोनी समझै बेबे। यो तो अच्छा साउंड होया भाई, मन्नै तो खेत में डीएपी भी चुगाणा है बाड़ी में। फिर तड़कै कर लिए यो काम है। यो तो जरूरी कोन्या। अर अगला मिला ए कोनी, अर वो बत्तरा जाई घणी। दूसरे तीसरे महीने में करवाणा होया करै यो, बाळक का नू बेरा लाग जा, धड़कन बण रही है, नहीं बण रही है, ठीक ठाक सै कि नहीं सै। अर जब ती वो अल्ट्रासाउंड करके कोनी देवां, जब ती माणस नहीं दिखेगा स्यामी, तेरे भी कागज गेला लागेंगे, तेरे दस्तक गेला लागेंगे। अच्छा, एक बात बता दे भाभी मन्नै, जब मैं इसकै गेला चल्या जाऊंगा और उड़ै अल्ट्रासाउंड भी हो जाएगा, जो उस बाळक की धड़कन नहीं बण रही होगी, तो वो धड़कन घाल देंगे के? देख ले, पहले उल्टा बोलण लाग रहा है, क्यों सोचा ऐसा हुआ है, हैं? अर जे किमे गड़बड़ पाई भी, ऊंच नीच हो भी गई, तो डॉक्टर क्या खातर सै? किमे ना किमे जाप्ता तो बांध देंगे। आई किमे समझ में, सारे कागज तैयार कर राखे मन्नै, चल चलांगे। मेरे तो आपे समझ में आ रही है, वो ट्रैक्टर आला मेरा जी नै रोवेगा और ओड़ा खड़्या खेत में चल्या जाएगा। प्रथा करे है ना, तो ये जिम्मेवारी तो निभाणी पड़ेगी, भाजण तै काम चालै कोन्या। हाँ, तो एक दिन में तो किमे दिक्कत कोनी होंदी भाभी, ना तो वो धड़कन से हो रही होगी। या बात कहूँ मैं, एक दिन में तो किमे ना दिक्कत होंदी, यो जो तेरा काम है, यो अगले दिन हो जाएगा। अरे नहर का पाणी ला रखा बाड़ी में उधारा लेके नै। मन्नै फोन कर रखा है, मेरी जान पहचान की डॉक्टरनी सै एक। तू चल जा फिर। मैं के लोग सूं इसका, मैं चली जाऊं? नंबर कोन पड़दे, तड़के तै सांझ ती बैठे रहोगे, उड़ै लाइन लगी रहे अल्ट्रासाउंड में। ठीक सै, जांदे पटदे ही नंबर पड़ जाएगा। ना जिद्दी बांधे इसका। हाँ, जिद्दी ना बांधे, और धर नहीं दूंगी उल्टे हाथ का, ले जा ना। जे सारा दिन हॉस्पिटल में रहणा पड़ गया ना, तो अल्ट्रासाउंड इसका कोन, फिर मन्नै मेरा भी करवाणा पड़ेगा। आज तो रहणा कोन्या पड़ै, आज तो नंबर लवा रखा है। जांदे की साथ नू बताओगे ना, चंपा हूँ और मैं प्रदीप सूं, हैं? पटदे ही बता दियो, रीना का देवर सूं, पटदे ही नंबर गिरवा देगी वा। ये ले। ए लेके। ओ ले माणसां की ढाळे। और इब लुगाई बण रही हूँ मैं। यो हो रहा खेत में जाण की ढाळे, लोअर पहरे, डगसर के लत्ते पहर जा। लुगाई बण रही हूँ मैं। बेबे, इन्हें मैं कपड़ा डंड के अंदर दे। मेरी भी तो बेइज्जती होगी, नू कहोगे यो देवर सै के तेरा, हैं? जे नी माने तो जाण दे इसे कपड़ा में। गद्दनी हो ले तैयार है। मैं तो और या तो तैयार, या तो बतेरी सुथरी दिखा। कागज ले आई। देखिया ना तैयार है, आप तो हो रहा न्यू है, बिहारियां की ढाळे। हाँ तो देसी आदमी तो देसी रहा करे हैं। मैं तो इसे बाणा में ठीक सूं, थाम गिरका लिया करो। करड़ा काम है क्या भाई? या तो के बाळक जामेगी तो मन्नै जामणा पड़ेगा। भाई रे, रुकिए एक बारी। भाई। हाँ। वो अपने रुपये रह रहे थोड़े हैं। भाई, वो कपास के पीसे कोनी है, तोल तो ले गया वो। भाई, तन्नै बेरा है म्हारा ब्योंत का। भाई, ब्योंत का तो बेरा है, लेकिन फिर चारा के चालै, पीसे आवेंगे जिद्दे दे जांगे, वो दे के कोन गया है। भाई, मन्नै घर का सामान लेणा था, तन्नै बेरा ही है, काम करां हां अर खावां हां। भाई, काम करके तो सारे खावां हैं, हराम का किसका होता? भाई, हराम का तो कोनी आंदा, पर म्हारे तो दिहाड़ी करके हैं, किमे रुपया आवां हैं, जदे रोटी खाण नै पावां हैं। कोई बात कोनी सुमित, पीसे आंदे साथ पहुंचा देंगे। और किमे काम? ना, और तो किमे काम होता भाई, थोड़ा तोला करिए रुपया का। मन्नै घरां रह के के करना है, देने तो सही। ये बात तेरी भाभी बाहर जा रही है, आ जाएगी। ठीक सै भाई, करिए जरूर। ये अपने हो के कोन्या समझदे कि मेरी के मजबूरी है, और तो समझे के था। देखी जाएगी भाई जो होगा। अरे शर्म तो कोनी आंदी होगी रे बेहूदी लुगाई तने। वो माणस बैठक में बाट देखण लाग रे चा खातर। क्या रुक्के मार लिए मने? के रुक्के मारने हो थे? रे, इतने केले खागी तू? हाँ तो। कित्ते ले आई है? कित्ते के ल्याऊं थी? उस रामू के छोरे पे मंगवाए हैं। जी करे था करड़ा, आ केले खा लूं, केले खा लूं, पेट ने न्यू हो रही थी, फिर मैं तो खा गई। ये बड़ी शांति सी आई पेट में। रे बेहूदी रांडे, तेरा कदे अमरूद खाण ना जी करे, कदे किमे खाण ना जी करे, कदे केले खाण ना जी करे, उजाड़न के पै चाल रही है के रे ढूंढ ने। मेरा तो स्याणा इब्बे खाण ना जी करे है, अर भूख भी बहुत घणी लागे है, बेरा कोनी के हो रहा है। रे बेहूदी, किमे कोनी हो रहा, चटोरी हो रही है बुढ़ापा में। कोन्या बनांदी, बैठे रहेंगे, सहन करा है। ले, बेहूदी रांड के बोलण लाग रही है। बाबू, क्यों रोला कर रहे हो, हैं? के रोला करे थे? चा की कहण लाग रे, बना दे ना चा। फिर मैं बना दूंगी, क्यों माँ ने तंग करो इतनी? हाँ, तू क्यों बनाओगी बेटी? मन्ने कही तो इस ती, या बनाओगी। फिर क्या बात होगी, जे मैं बना दूंगी, का माँ बना देगी? जिद्दे पिए घुट्टी घुट्टी, मैं बनाऊंगी जिद्दे तो। हाँ, तेरा ही पै बनवाऊंगा, होरी चटोरी। कोई आड़े केले खावे है, कोई अमरूद खावे है। बाबू, बाहर नहीं आदमी बैठे, जोर जोर ते बोलो थे। मन्ने देख्या, बेरा नी के रोला माच रहे है। बेटी, यो रांड का शर्म कोई नहीं। बेरा ही नहीं, माँ का तो दिन भर, दिन भर के होंदा जावे। 20 रुक्के मार लिए थे मन्ने चा खातर, घरा तो पाई कोनी, टोण आया तो फिर आड़े पाई। वा खा के गई है तेरी सासू। हे भगवान, खाणा पीणा तो मन्ने चाहिए, और खाण लाग रही है बुड्ढी, और इतने केले। मन्ने तो न्यू लागे पूरी दर्जन की दर्जन सार की, हैं? और किन्ना बैठ के खाणे आए, घेर में लुक गए। ए रीना, बेबे, देख। के है? देख तो सरी। के पापड़ ठाए हांडे तू केले के, किने खा लिए इतने केले? माँ ने, मन्ने तो न्यू सोचा, अपने घर में सबसे ज्यादा खुराक तेरी ए सै। हाँ? पर ईब नी, देखिए। तू इतना क्यूकर खा सके है? बेबे, देख, 100% मेरे जच गी तो। न्यू कह ना, पेट में बालक हो, जब बालक ने भूख लगे, जब खाया जाया करे इतना तो। इसका पक्का किमे ना किमे सै पेट में। और देख ले, जमा नी पापड़ भी चाट चाट के गेरे है, किमे कोनी छोड़ा। अबे आड़े क्यों डंगा खिंडावे सै? इस बुड्ढी की तो शर्म भाज गई कति बुढ़ापे में, हैं? अरे ना गोले कुजर गूंद घालना चाहिए बहुआ खातर, या आप घलवाण नै हो री, हैं? एक बात बता, मैं अपनी सासू का गूंद घालती क्या अच्छी लगूंगी? अच्छी तो कोनी लागे बेबे, फिर गूंद तो घालना पड़ेगा तने। ए, गूंद की तो देखी जागी, घाल दूंगी, कोई बात कोनी है। वो थोड़ा क्यूकर दूंगी? बेबे, मैं तो न्यू सोचू थी, नणंद तो अपना है कोनी, मेरा जापा तू काढ़िए, मैं तेरा काढ़ दूंगी। क्या दिन पापड़ ठाई हांडे है, शर्म तो कोनी आंदी होगी? ए माँ, शर्म तो तेरी भाज रही है। क्यों, मेरी क्यों भाज रही है? गाम राम थूकेगा, ये बुढ़ापे में इस तरह के लक्षण ठीक कोनी होंदे। हाय माँ, तने इतने सारे भागे, दो केले तो मन्ने ही दे देंदी। हाँ, पेट में बालक था इसके, हैं? हे भगवान, खा ले पी ले सन, वो उसका के दिक्कत हो रही है थारे, न्यू बता दो। मेरा तो पेट मांगे सै और मैं जिद खाऊं हूँ। हाँ। म्हारा पेट किमे कोनी मांगदा। आगे के लिए बता दी थारे ते, मेरी खाण पीण की चीज, छिलके विलके किसे ते दिखाण की कोई जरूरत कोनी सै। मैं न्यू कहूँ माँ, अच्छी बात कोना है तेरी ये। अरे तने गूंद घालना चाहिए बहुआ खातर, जापा म्हारा काढ़ना चाहिए, तू अपना ही कढवाण नै हो रही है म्हारे पे। मैं न्यू एक तो झाड़ना भी सवेर का नहीं, समझ गई? न्यू देख ले मैं किस हाल में सूं। हाँ माँ। मैं क्या लागत थी? न्यू बता, तने पोता पोती खिलाने चाहिए और हम तेरा बालक खिलावांगे। छोटा देवर। के है? छोटा देवर। फालतू ना बोले एक तो, ठीक सै, जड़े सै ना उड़े डट जिए। डट जा पागल, माँ का छो माना जायज सै। इब आपां ने के बेरा देवर सै के नणंद सै, नहीं माँ? आड़े चुप है। हाँ, तो मैं कित बोलूँ माँ, चुपे हूँ, चिंता ना कर। हाँ, तो फालतू बोलना भी कोनी, अर मेरे बीच में तो जमा भी नी। कौन के कर रहा है, कित कर रहा है, ना कर रहा है, ठीक सै? के देखै खड़ी खड़ी, काम पे ध्यान दे ले। ठा ले पापड़े, मैं धार काढूं। हाँ। हाँ। पापड़ तो उठा कोनी। बुड्ढी ने बतांदे ने भी शर्म आवे है। ये कर्म कांड करे जब शर्म ना आई इसने। हाय बेबे, इन बातां का बाबू ने बेरा है कोनी, कदे बाद में लड़ाई माचदी फिरे। तू तो नरी पागल रह गई। अरे बाबू का हाथ में सै, जब इतना बड़ा कांड होया सै, बुढंगड़ ना असली ला लिए तू। कोई बात ना बेबे, आपां के कर सकां, जो सी बनेगी वा तो बनेगी। ए, यो करणा करणा तो मन्ने ही पड़ेगा। नू तो तेरा जापा काढना पड़ेगा, नू तो सासू का काढना पड़ेगा। या बीड़ी धरती तो मेरे नाम की होगी बेबे। बेबे, अपना ही तो देखी जाए, या सासू वाला तो खामखां का झमेला हो रहा है। हाँ, कोई बात ना। काढ ले दूध। तेरा बालक रो रहा ना बेटा, कर कर कोई बेटा चुप हो जा, चुप हो जा, नू तो फिर देवर ने कही है चुप हो जा। ए, मजाक ना करे बेबे। मजाक कोन करदी, जे दिन आवेंगे, पहले डाला गेर ले चंपा। माँ, ए माँ। के सै? मैं न्यू कहूँ थी, केले तो तन्ने खा ही लिए, मेरे खातर भी घाल देंदी कोले कुजे। क्यों? क्या खातर घाल दूं तेरी खातर? क्यां तै के, मन्ने के ज्ञान सै, बड़ी लुगाई का काम होवे, तन्ने फिर भी बेरा सारी बातां का। फिर ज्ञान सीख ने, मन्ने तो सीख रखे है, जिद अपने घालूंगी और खाऊंगी। घालूं खाऊंगी? तो और के, मैं तो अपना पूरा ध्यान दे रही हूँ खाण पीण पे। तू खाओगी इसका मतलब है? हाँ तो और किसकी खातर ले आई? पड़ोसियां खातर ले आई हूँ? ए माँ, शर्म कर ले थोड़ी घणी। हैं? मेरे खातर तू घाल के कोनी दे और तू खावेगी? क्यां तै मेरा मुंह कोनी, अक मेरा पेट कोनी, अक मेरा जी कोनी, के कोनी बता? सारा सौदा है। ठीक सै भी माँ, तू खा लिए, फिर मेरे खातर भी घाल देंदी। मेरे खातर घालण कोई और आवेगी के? मन्ने कोनी बेरा बेबे थारे कौन आओगी घालण आली। मैं थामने दुखी कर दी ने, और थाम मन्ने करो ना। माँ, क्यों रैली कढवाण लाग रही है? मन्ने बेरा है बराबर में तो तेरा पालणा घलाएगा। हाँ तो वो तो घलवावेंगी फिर। फिर इब मैं बिगानी लुगाई ने घर ना ल्याऊंगी, गोले कुज्जे घलवाण तो बात ही बनावेगी। मेरा भावे चाहे किसे ने ल्या, और परे हट जा, इतनी तो छिलके ना हांडा थी ठाई, फिर हांडा ही गोले कुंजा ठाई। हे भगवान। सारे तो किल्ले खुल गए। सुना है के? न्यून न्यून के काढ के दोबारा। यो काम तो फेर करिए, मेरी बात सुन। के हो गया? मैं न्यू कहूँ थी, मैं माँ ने न्यू बोली, गोले कुज्जे घाल दे। मन्ने नाट गी, बोली, मैं खाऊंगी, मेरे घालूंगी। हाँ, तो फिर खा लेण दे, तन्ने के दिक्कत है? तू बावला हो लिया के? मेरी बात तन्ने समझदा कोनी। माँ भी बालक जामेगी। बिठा दूंगा तेरा शर्मा को। तो फिर न्यू बता, जो सी चीज मैं खाण की सोचूं, वही चीज माँ खाण लाग रही है। मेरे धोरै थारी इन फालतू की बातां खातर कोई टेम कोनी। तेरे धोरै टेम नहीं है नी, तो बुआ धोरै फोन कर दे, वा घाल जेगी। बुआ क्यों आओगी? माँ घालेगी। कोनी घालदी, नाट गी अगली। मैं पागल हूँ के जो तेरे धोरै आई, और मन्ने खाणे पड़ेंगे इब। मन्ने यो बाबू तै बात करनी पड़ेगी, न्यू बात बणे कोनी। चल फिर बाबू तै कर ले बात। ये नरा डंगा होते हैं, देखो। ऐ किमें माइस मुइत माइत दे है, सारा आड़े है जी। सिद्ध हो गया ये भी। ये तो और मार दूंगा। बाबू, हाँ भाई। एक बात बता दे, इस झुंड में के चल रहा है यो? के चल रहा है, के हो गया? और के होगा इस तै बद्दी? न्यू बता, या किमें काम की को मेरी माँ 1.5 दिन ही नाट जी है। हैं? दूसरी बात है, या जो किमें चीज खावै ना, वा मेरी माँ खावै है। भाई, इस रांड तै इतनी कहण लाग रहा हूँ, फिर इसका अक्कल कोनी आ, अब आखिरी में डोग्या में काढणी। डोग्या में काढण की बात कोनी है, बात घणी बड्डी है। और सुनेगा ना तो तेरे पैरां तले धरती लिकड़ जाएगी। इनका यो कहना है कि मेरी माँ के पेट में बालक सै। तेरा दिमाग खा लिया के? बाबू, इसका मान तो क्या होगा? सच्ची बोलण लाग रहे हैं, मैं झूठ कोनी बोलती। अल्ट्रासाउंड भी करवाया ही अगली। ये बोल तू। किसका गैल गई है? और तो वो के कहा करे, आधार कार्ड लग गया आदमी का। बाबू, भगवान कोनी मैं, के बेरा तू खेल खेल रहा हो, तू चल्या गया माँ का गैल, और म्हारा के इतना स्याणा बन के दिखांदा हो। अरे, इस उम्र में भी यो इल्जाम लाओ तामी, शर्म आवे तामने। अरे, डूब के मर जाओ। बाबू, डूब के मरना तो जिद हो जाएगा, जिद आड़े नन्हे मुन्ने पैदा होंगे, ठीक सै, गेल्या इसके और गेल्या माँ के। और गाल में लिकड़ांगे नी, तो लोग खूब हंसे, खूब बात बनाओगे कि मैं कहण जो कोनी उनने। बेटी, इसी कोई बात कोनी, जिसा थारा इस दिमाग में फतूर बड़ रहा है, इस दिमाग का फतूर नै काढ दो। एक बात बताऊंगा थारे ती, माँ तै बात कर ल्यो, इबे टेम सै, जिस दिन यो पेट ऐड हो गया ना, उस दिन बात हाथ में कोनी रहूगी। आगी ध्यान में? अर या एक बार की झूठ मान ल्यूं हूँ, लेकिन इनती 3-4 दिन हो गए लगती कंध्या नै। अगर न्यू न्यू कहाणी बन रही है, न्यू न्यू कहाणी बन रही है, तो अच्छी बात सै के, किमे न किमे तो सच्चाई पाओगी। कित सै वा रांड? मन्नै के बेरा, गेल गेल हांडूं, मैं तो ट्रैक्टर कै लाग रहा था। घर आए पाओगी बाबू, और ठीक सै, चल, ले मैं करूंगा बात, आजा। कर ले बाबू, मेरा क्यों सर फड़वाओ है, मैं तो ट्रैक्टर लेके जाणा खेत में। तू आ जा नहीं गेल, बाद में जाए जाइए। के कर रहा है? काम लाग रहा हूँ बाबू। तेरी माँ कड़ै है? मन्नै कोन बेरा कड़ै है। क्या बात है, घर में कोन तू? मन्नै कोन बेरा। मन्नै कोनी बेरा रखणा मेरी माँ का अर ना तेरा। ये थारे कर्म कांड करे तो भुगतणे पड़ रहे हैं। छोरा, तू फालतू ना बोलै, मन्नै बता दे वा रांड कड़ै है। मैं न्यू कहूँ बाबू, मेरे ऊपर जाड़ी पीसण का कोई फायदा कोनी। तमनै शर्म आई के माड़ी मोटी? बालक जामण की उम्र तो म्हारी सै, अर तम ही म्हारे बराबर में बता। शर्म, मैं तो बताऊं, मन्नै बोलते नहीं भी न्यू शर्म आवे, माँ बाबू हमारे। तो घर की घर में क्यों खूंड बजाण लाग रहे हो? जो होणा था वो तो हो लिया। अरे पड़ोसियां नै भी सवाद देण लाग रहे तम। ठीक सै, गाम में न्यू बेरा पाटणा चाहिए। घर के बड़े के खड्डे खोदे। पाट लिया बेरा, बुआ का फोन आ रहा था, न्यू बोली न्यू न्यू सुणन में आई है बेबे। माँ बुआ ठीक आई है सुणन में। बढ़िया, इनाम मिलणा चाहिए तमनै तो। अरे तू न्यू बता दे, वा रांड कड़ै चाल के जा रही है एक बार। ओ बाबू। कोनी देखणी उसकी शकल भी। म्हारे ती के बता के जा है, इसी बात कर रहा तू। जो तन्नै ना बता के गई तो बता, हमनै जाणै के वा। अर मैं न्यू कहूँ, देख बाबू, जब तेरी सहमति नहीं है ना इस सौदे में, तो गोली दवाई भतेरी आवैं हैं, दे देवा कने, अर नक्की करो इस सौदे नै, ना तो बदनामी इतनी हो जाएगी, मुंह दिखाण जोगे नहीं रवांगे किते। बेटी, मन्नै या तो बात पूछणी है उस रांड पै। मैं बताऊं बाबू तमनै एक बात, मैं तो सक रहा हूँ जी करता है। या बात अगर जमा पक्की होगी ना कि बालक सै मेरी माँ के पेट में, तो तम ही चाहे गोली दवाई दुआइयो और चाहे जमवाइयो, मैं इस घर में बोहड़ के नहीं आऊंगा। बेटा, जब मेरा कसूर पा जाए ना इस बात में किमे भी, तेरी जूती अर मेरा सिर, फिर मैं है ना एक बार उस रांड नै मुंह रूबरू कराणा चाहूँ। बाबू, ना तो बालक हम अर ना बालक तू, तेरी धर्म की बेटी होगी मैं, ना तो बोलण तो भूंडा बहुत घणा जी करण लाग रहा है। एक बात बता, इसी बात करण लाग रहा तू, वा के गलत चालै है? अक बुढ़ापे में उसका किते बाहर चक्कर चालण लाग रहा है। बेटी, कोई बात कोनी, एक बार उसनै आ जाण दो, सारी बात खुल जाएंगी। हाँ, तो ठीक सै तो बाबू, जब मेरी माँ आ जा तो रूबरू बैठ के बात कर लिए, ये हमने हमारा काम कर लिया। हाँ। ठीक है बेटा, कर लो। तू देख कितना ले। सयाणा बणा तेरा बाप, हाँ? आपां नै चपरावा है, बालक सै मामी दूध पी ले। बुढ़ापे में गुल खिल आवै हैं, अर फिर न्यू सांप भी बण के नै दिखावै है, ना, मेरा तो हाथ ए कोन्या। ऊपर तै टपक के पड़ गया। बकवास ना करने। मेरे मुंह तै बुलवा अच्छी बन रही। अरे बेहूदी रांडे, कड़ै चाल के जा रही थी तू? घी लेण जा रही थी, चाल के कित जाऊं थी? घी लेण, घी का के करेगी? गोले कुज्जे घालूंगी। गोले कुज्जे? के? बुढ़ापा में गोले कुज्जे? क्यों, के बात है? खाण नै कोडे बर खा ले चाहे। अरे म्हारे खातर घालणे चाहिए गोले कुज्जे, बुढ़ापा में तू अपणे खातर घालण लाग रही है। उम्र हो सै माँ, कोई उम्र हो है। अरे बालक जामेगी क्या तू? किसी बेहूदी बात करण लाग रहे, के बोलो हो तमे? अरे ठीक बोलूं हूँ, तेरी उम्र कोनी है गोले कुज्जे खाण की, या उम्र इन बहुआं की है, तू इन खातर घाल, चटोरी रांड। सारे गाम में थू थू हो रही है, सारी गाल में थूकती हांडै है बुढ़ापे में। फलाणे की बहू बालक जामेगी है, पोता पोती खिलाण की उम्र सै, अरे वाह, नंदलाल जामेगी। माँ, सच्ची बता दे, मेरे सर की कसम। तेरे सर की कसम, मैं कोई बालक ना जामूं। तो फिर के चोचलेबाजी चल रही है? चोचलेबाजी क्यों होती भाई? मन्नै तो यो घमंड रच्या था, हैं? मका खाण नै मिलेगा। हट यार, इस रांड की चाम तो रहण दे मन्नै। डट जा, डट जा बाबू, बाबू, डट जा। नहीं। ठीक है। काम कर दिया, कते भी कोन दिया तन्नै खाण नै। रे रांड, तन्नै मेरी माँ के आगे सदा गेट्या। ठीक है। रे बेहूदी, इन बहुआं नै दे दे खाण नै। तेल में सिर किस्म का तेल में हलवा बना बना दिया करती, ना बकवाओ तू, मरी ठीक है। क्यों बट्टा लगवाई? रे ये बालक जाम्या जब, रे तेरे ती 10-10 किलो घी दिया, फिर भी कोनी भरया तेरा। 10 किलो दे देंदे तो क्या ना, मैं इस बहू का घर मंडर छू, मेरा चाचा। तो माँ, ये फंड रचण की के जरूरत थी? सारे का थू थू करवा ली तने। खाण ने तो न्यू भी दे देवां इतने, हक मिला ना था। बेटी, जवानी पहर में तो खाण ने मिला कोनी। थारी बहू ने देख के मेरा भी जी चाल गया था, अक मैं भी अपनी पहलड़ी टेम में जाऊं, अर यो खा के देखूं, किसी फीलिंग आवे दिखा। बेटी, डरो ना, इसमें किम्मे कोनी। न्यू कहा करें थोथा चणा अर बाजा घणा, मैं तो वा सूं। माँ। हाँ। एक बात बताऊंगा तने। इस जकरे ने इस घर में चाले ने 2 दिन हो गए, और 2 दिन का खड़्या बांगड़ बाजण लाग रहा है। किस बात ने लेके ने, अक इस घर में दो पालने घलेंगे, सास और बहू का। फिर के झूठ बोलां थे, डर तो लग गया था हमने। और तो बेटी, किसे का फाड़ तै भी पेट फूल जाया करे, इसका मतलब यो थोड़ा है। पेट फूलना तो माँ, खाट्टा कौन खाया करे, नू तो बता दे फिर। तो भाई, वो तो मैंने बता दी था खोल के पूरी बात बताई कोनी, लको राख्या, इब हमने जो सोचा, सोच लिया फिर। तो थारी सोच में के पलटू बेबे, तो हम के बको, मेरा पीठ पाछे, मेरी तो देख सच्चाई आती। अरे तू फिर एक बार खोल के बता देंदे बात, तने कोई खुआण तै नाटै था के, प्याण तै नाटै था के? ठीक है, अगर आगे ऐसा काम हो जाएगा ना, तो मैं खोल के बता दिया करूंगी तमने, ठीक सै? मन्ने बख्श दो। माँ आगे तो भी इसे काम करेगी। ना, कहण की बात है, ठीक है बेटी, क्यों फिर यह बात थी गई? हाँ, तो घी लिया ते भी घाल तो दे। तो भाई, बुढ़ी प्रेग्नेंट नहीं थी, बुढ़े का खाण ने जी कर रहा था, और खासकर खाण का जी नहीं, काम तै जी दुखी पावै था। नू सोचा थी, एक बहू का पालना घल जाएगा तो तेरे ऊपर उसका काम आवेगा। कल ना बड्डी बहू भी नू कह सकै है, माँ इतना काम है तो तू भी हाथ बटवा दे। और अच्छी बिच्चेगी नू वो है, शरीर तो ठीक हो तो सासू दिखे तो शर्मांदिया ने काम भी करना पड़े है। तो मैं काकी ताई या बात कहना चाहूँ भाई, बहुत अच्छा सौभाग्य हो है जिस घर में एक वंश आणा हो है और उस खुशी में सारा परिवार गम रहे है। तो भाई उसका मौका भाई इस तरह एक आधी लेडीज नू सोच ले है, अगर भाई यो पुथवाड़ा पाए थे जहाँ तो बढ़िया काम रहेगा, वो एक लड़ाई झगड़ा का कारण बन जाए, तो ऐसा मत करो। ये स्टोरी तुमने किसी लगी, कमेंट के द्वारा जरूर बता दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो और वीडियो ने कर दियो शेयर। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम। जय श्री।